पावर स्टार का कोनो बहुत बड़ा गाना आ जाए, पवन सिंह का बहुत बड़ा कोनो गाना आ जाए और ओकर सामना खेसारी लाल ना करे इ कबो हो सकेला का? अरे यही दोनों में तो टक्कर चलेला भोजपुरी इंडस्ट्री में। हाँ भाई, पावर स्टार पवन सिंह के जब से इ कजरा मोहब्बत वाला एकदम से गर्दा कबारे बाने, तो खेसारियो लाल के एकदम से दिमाग जौन बा कि भौचक्का हो गइल बा कि यार कैसे काहे से भाई वो पवन सिंह के लगातार 2 गाना इस समय माहौल बना दिए भाई। एगो भैया बबुआन वाला बा जौन की सूर्यवंशम फिल्म का सॉन्ग बा। एगो इ कजरा मोहब्बत वाला होते ही भाई एकदम से गर्दा कबाड़ दिए बा। 23 घंटा में मात्र 3 मिलियन व्यूज लेके पहुंचल बा। तो खेसारियो लाल काहे ना काहे हमें कुछ बड़ा करे के चाहिए। तो खेसारियो लाल भी एकदम से आके एकदम से साबित करत हुए कि ये माहौल बदलने वाला है। हाँ भाई, एगो पोस्टर रिलीज करे ने खेसारी लाल यादव अपने खुद के फेसबुक अकाउंट से। हाँ, वो पोस्टर का नाम बा माहौल बदले दा। हाँ, बगल में स्क्रीनशॉट हुई, आप लोग एक बार देख लिया। ये भाई 8 सितंबर 6:30 बजे सुबह में इस सॉन्ग रिलीज होके वाला बा। हाँ, ध्यान से सुना, 8 सितंबर 6:30 बजे इस सॉन्ग रिलीज होके वाला बा माहौल बदले दा। अयमन भाई हो एकदम दबंगई इस टाइप का हमको इस सॉन्ग दिख रहा बा। काहे से कि मन देखा खेसारी लाल यादव कंधा पे दुनाली लेके बैठल हुए और भाई वो देखे ही में लग रहा बा कि जैसे बबुआन सॉन्ग कौन सॉन्ग रिलीज भइल बा ने, तो हो सकला ई वह सॉन्ग के टक्कर देवे खातिर गावत हुए खेसारी लाल यादव। अब आगे का हुई ई तो एक तो समय बताई, फिलहाल में भी सिर्फ पोस्टर ही रिलीज भइल बा। चलो बात कर लिया कि मन के काम किए बा, मतलब के सहयोग से ई सॉन्ग आ रहा बा। भाई वो खेसारी लाल यादव तो मन मेल सिंगर हो, लेकिन फीमेल सिंगर में, लेडीज सिंगर में वह शिल्पी राज हैं जो इनकी एकदम से माहौल के बना देते हैं। तो इसमें खेसारी लाल का माहौल बनावे शिल्पी राज की एंट्री हो चुकल बा। अब भाई वो गीतकार का बात कर लिया तो है अखिलेश कश्यप हुए जो इनकी तड़का भड़का सॉन्ग इन्हें लिख के देवल करे ने। और ऑलराउंडर म्यूजिक डायरेक्टर इसमें जो हो चुकल बा प्रियांशु सिंह, वो ये मन काम किए हैं। मिला जुला के भाई वो कुछ लोगन के मन बहुत बढ़िया सपोर्ट बा, जे भी आगे पीछे बा बहुत ही सब लोग सुपर स्टार लोग बा। देखा बाकी सॉन्ग पे कितना असर लोग डाल देला। फिलहाल में भी सॉन्ग रिलीज नहीं किया बा 8 सितंबर के सुबह सुबह 6:30 बजे आप लोगों को देखे के मिल जाई। अब फिर अइले के बाद देखल जा रहल बा कि का गुल खिलावेला का बबुआन सॉन्ग के और उसी के जो एगो सॉन्ग कजरा मोहब्बत वाला आइल बा ओके का ई बीट कर पाए कि ना, तो समय बताई। फिलहाल में भी तो सस्पेंस बनल बा भोजपुरी इंडस्ट्री में। तो भाई हो अगर आप लोग यूट्यूब चैनल पे यार नया हुआ तो हमारे चैनल को सब्सक्राइब करा, फेसबुक पे हुआ तो पेज फॉलो करा। मिलते अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, भाई प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।